रोड ते जिते केतिरे गुज़िरियल ॾींहंनि खां वठी करे गटर ऐं ढकण न हुजण करे शहरनि खे तकलीफ़ ऐं मुश्किलात साम्हूं ॾियण असां कुझु शहरी इलाइक़े वासी मौजूदु आहिनि। अचो त हुन ॻाल्हि ॿोल इन बारे में छा शहर वारनि जो त इनखे ढकणु ॾियो वञे। इंसान जेके बि अचनि था वञनि था उन्हनि खे नुक़सानु थिए थो, उहो गटर में किरनि था, डेली माना हादसा थियनि। कोई बि माना हिते असां चई थकी पिया आहियूं, केर बि ज़िम्मेवारु न आयो आहे। असांजो इहो ई मुतालबो आहे इनखे गटरनि खे धका ॾिनो वञनि ऐं शहरनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे। तकलीफ़ त आहे पर ढकणु खपनि, नाली खपे। में गंदगी जा सफ़ा किथे आसार ढेर लॻा पिया आहिनि ऐं जेके आहिनि त शहर में तमामु गटरनि जा जेके ढकण आहिनि उहे तक़रीबन खुलियल रहिया आहिनि ऐं जेके आहिनि शहरी माण्हुनि ऐं ॿारनि खे जेको आहे अचण वञण में तमामु मुश्किलात थी रही आहे। असां DC साहब खे इहा ई गुज़ारिश कंदासीं त कंदकोट ते कुझु ख़्यालु कयो वञे, कुझु कंदकोट जाम ते राम कयो वञे त सफ़ाई ते ज़ाब्तो आणियो वञे। सॼे शहर में जेको आहे त न ढकण न छा आहिनि। DC साहब खे असां इहो ई गुज़ारिश कंदा आहियूं त ख़ुदा ॿियो तमामु खे रिलीफ ॾेई थकी पिया हो, पर कम से कम ढकण त ॾियो, को सुकून सां त वञे ॿार बचो। ऐं ॿियो त स्कूल में जॾहिं नंढा ॿार मोकिलियूं था ॾाढी मुश्किलात साम्हूं अचे थो। नंढा ॿारनि किरी पवनि था, कंहिं महिल हुजूं था, कंहिं महिल नथा हुजूं, को पाड़े वारो ॾिसे थो, को नथो ॾिसे। शहरी इलाही चकर सां नंढे ॿारनि खे धक लॻो आहिनि। असां इहो ई गुज़ारिश कंदा आहियूं DC साहब को त TM साहब जानी नुक़सान हो बचाइनि ऐं पंहिंजे ढकण ॾियूं तमामु खे रिलीफ थी वञे। असांखे बि तकलीफ़ थिए थी, कंहिं महिल ॿार किरनि था, कॾहिं मायूं किरी पवनि थियूं, कॾहिं मोटरसाइकिलां, कॾहिं टायर गाॾियुनि जा बस्ट थियनि था। DC खे अर्ज़ु था कयूं त हीउ ढक महिरबानी करे असांखे हणाए ॾे। ॿ टे चकर TM साहब खे बि फ़ोन कई आहे ऐं TM जो जेको मलिक आहे उन बि फ़ोन कई आहे, मुनीर ॾे बि। उन मुनीर बि कोई बि रिक्वेस्ट न ॾिनी आहे। उनखे अर्ज़ु बि कयोसीं साईं असांखे ढक ॾियाराए ॾियो। जा ॾियनि था ढक तो वरी लाहे करे इन्हनि जा माण्हू बि ढक लाहे करे वरी ॿिन्हिनि खे ॾियनि था वञी, पंहिंजे उन्हनि माण्हुनि खे ॾियनि था, मनपसंदि माण्हुनि खे। ढक ते बि इन्हनि जो माना हिकिड़ो झेड़ो हले थो त इन पासे खे ढक न ॿुहारी न कुझु, कंहिं गंद खणण लाइ बि तयारु न आहिनि। हेॾो सारी बजट अचे थी, हेॾे असांजा पैसा अचनि था, जाथो काथो पैसा अचनि था, पघारां बि नथियूं मिलनि। उहे चवनि था पघारां नथियूं मिलनि। बाबा आवाम खे त सहूलियत ॾियो न, महिरबानी करे असांखे ढक हणाए ॾियो। गंदगी वधी वई आहे, पाणी बीठो आहे, अचूं था बि खॾ में, वञूं था बि खॾ में। राति जो मां हिते किरी पियुमि, मुंहिंजा अदा मूंखे उथाइण वारो कोई न हुजे माज़ूर माण्हू खे। हाणे शहर जी हालत कहिड़ी थी वई आहे साईं। TM ॾे फ़ोन कयूं आहिनि, TM फ़ोन नथो खणे। TM फ़ोन खणण जे लाइ बि न आहे। फ़ोन खणी तूं आवाम जो ॿुध, तूं आवाम जे लाइ आयो आहे हिते TM थी, या तूं पघार खणण जे लाइ आयो आहे, खाइण जे लाइ आयो आहे। मां रिक्वेस्ट कंदुमि वज़ीर आला खे ऐं वज़ीर आज़म खे त हे शहर जी गंदगी हटाई वञे, शहर खे बचायो वञे, शहर खे साफ़ु सुथिरो रखियो वञे त महिरबानी थींदी। DC साहब खे असां गुज़ारिश कंदासीं, जेको असांजो ज़िले जो मालिक आहे, ज़िले जो गवर्नर आहे, असां उन खे गुज़ारिश कयूं था त महिरबानी करे हिन शहर जी सफ़ाई कराई वञे। ऐं गुलशहर माले जे हुन तरफ़ वेंदा वे त छड़ो किन कचिरो बदबू एतिरी आहे जंहिंजो अंदाज़ न आहे, माण्हू बीमार थियनि था। साईं असां TM साहब खे चयोसीं 2-3 चकर, ऐं ॿियो मुनीर नालो अथसि मलिक आहे, उन खे बि चयोसीं। उन खां अलावा अलाह तव्हांखे नेकी ॾे, DC साहब वटि 2-3 चकर वियासीं त असां माज़ूरनि खे मुलाक़ात करणु न छॾनि पिया त बाबा साहब मीटिंग में आहे, हीअं आहे हूअं आहे, हेठियां साहब जो को बि कसूर न आहे। साहब पाण शरीफ़ माण्हू आहे, सुठो माण्हू आहे। डिग्री कॉलेज में रोड रास्ता साफ़ करायो रहे, ॾिसो नालियूं लॻी पियूं न, किचरो आहे, साफ़ करायो। डिग्री कॉलेज छा आहे कंदकोट में गाॾियूं बीठियूं आहिनि, शाम जो टाइम अंधारो थिए थो, नंढा ॿार आहिनि, 2-3 चकर ज़ैफ़ां किरियूं आहिनि। डिग्री कॉलेज में रश लॻी पई आहे 12,000 जे लाइ, ज़ैफ़ां अचनि वञनि थियूं त किरनि थियूं पयूं। ढकणो हिकु बि मौजूदु कोन्हे। असांजे मेन हॉल खे ढक न आहिनि, ॿार पाणिनि में किरनि था, गटर में किरनि था, इलाही नुक़सानु थिए थो। रोड रस्ता किन लॻा पिया आहिनि, साफ़ु सुथराई कोन्हे। असां गवर्नमेंट खे अपील था कयूं, इंतिज़ामिया खे, त हेॾा करोड़े रुपया अचनि था बजट जा, उहे अलाए केॾे हलिया था वञनि। सो महिरबानी करे ख़ुदा हिनखे असांजे रोड रस्तनि खे नालियुनि खे मरम्मत करायो। ख़ुदा मुरली मिठाणी खां मुतालबो कयो आहे शहर में जेके गटरनि मथां ढकण न आहिनि उहे रखाए ॾिना वञनि जीअं शहरी आज़ार खां बची सघनि। इरफान लाशारी KK न्यूज़ कंदकोट।